के हो गया आज इसा? क्यां तै जी घबरावै? ओए, अंधेरा सा आ गया। माँ! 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 सुणै के? माँ, बोल, के हो गया तेरे? क्या हो गया? क्या लगी? देखिए माँ के, के हो गया? बोलती ए कोनी। पकड़ थी। माँ, आड़े लाग रही थी काम मैं भी। तुम तो माँ पे थोड़ा काम करवाया करो जी, तो थम सारा काम माँ, माँ। डॉक्टर के ले जा माँ ने। डॉक्टर के ले जा? और के? हाँ तो, ए माँ, लुगड़ी उढ़ा माँ नै तू। के खाया पिया था? कुछ भी ना खाया पिया। गाड़ी आला धोरै फोन करणा पड़ेगा मन्नै, या मरेगी। बेरा ना। खड़ी हो ले, ले चल ले। बासी चा तो ना प्या दी तन्नै? के मैं ना प्या, ले चल। कदे आड़ै बादी कर गई हो। बहुत मोरी जाओ, इसका प्राण पखेरू उड़ जाएंगे। खड़ा हो ले। पकड़ ले एक बलता है, मेरे पर उठा जितनी भारी लाश है। के हो गया? नू भुंडा मुंह करी क्यां तै बैठी आज? किम्मे कोना, बस माँ की बाट देखूं हूँ, आ जा तो। माँ की बाट देखे? कित गई माँ? बेरा नहीं, मेरे तै तो वो बतावै थे कि ना माँ काम कर रही थी, बेहोश होके पड़ गई, तो डॉक्टर कै गए हैं मनदीप और रेखा और। गर्मी भी ज्यादा है, चक्कर चक्कर आ गया होगा ले। और बेरा नहीं, सारा दिन तो काम लागी रहा है। तो घरां ए नींबू नांबू प्या देंदे, डॉक्टर के के ले जाणा लाग था? के बेरा किमे घणी दिक्कत हो जा तो बराबर में लाग के माँ काम करवावै। कई बार कह रखी है कि माँ काम ना करया कर, हम ही कर लेंगे, फिर मानै कोनी। तो थम करे लिया करो, माँ नै कहो और। काम तो जब काम हो रहा हो तो माँ क्यां नै करे? तमने बेरा है ना माँ की आदत का, ना काम होगा ना तो भी काम बना के ना काम करेगी। बस नू कहे, मेरे पे तो नू ठाली बैठा ना जावे। तो कौन सा हॉस्पिटल में जा रहे हैं? किमे बता के नहीं गए थे? मन्ने के, बता के थोड़ी जा रहे हैं। के बात है, सुत्ती थी? हाँ, सुत्ती थी। सुत्ती रहा कर तो। सुत्ती रह, काम करूँ थी। तो घर में चक्कर खा के ना आदमी पड़ गया, तन्ने नुए कोनी होश। घेर में जा रही थी, घेर में काम करूँ थी। जुकर बोलो तो नू है, मैं माँ का हर बारी बन रहती रहूँ। तो जाके ना आऊँ के अस्पताल में फिर? एक बार फोन कर लियो ना। अरे फोन के कर ले, जा आऊँगा मैं रोटी खा के नहीं, इतने के बरा आए जा। जाके कम से कम नू बेरा तो होना चाहिए किमे दिक्कत दाक्कत घणी ना हो रही हो। और मनदीप भाई जी जा रहे हैं, एक बार फोन करके पूछ लो किमे पीसा धेले की जरूरत पड़ जाए। हाँ भाई, इतनी मोटी बीमारी कौन पावे? मोटी उल्टा ना सोचा करे। मैं उल्टा थोड़ी सोच रही हूँ। और गर्मी कितनी पड़ै, चक्कर आ गया होगा। अर मैं तो बाबू ने 20 बर हो लिया, बाबू एक भैंस बांध ले, फिर है वो खोला बांध राखी है, दूध देना बात ने, कोई दूध वाली भैंस हो तो लासी दही किमे खाई जा। तो वे पड़ोसियां के तै भी तो ल्यावां। हाँ। हाँ, पड़ोसियां की लासी तो जिते चक्कर खा खा पड़ो सो। हाँ, क्यों, पड़ोसी किमे मिला के दे हैं? बेरा कोनी। फिर ये बेच के ने एक बढ़िया दूध वाली कोन ल्याई जा, बाबू बिना रुपया ने कित ले जाएगी ना मरेगा। अरे फिर तो कोई किते ना लेके जा, और अपनी अपनी सोच की बात है। तो इब तेरे के हो गया? कुछ कोनी होया, टेंशन तो होवे। तो टेंशन लेने की बात कोनी किमे भी, कोई बात कोनी, हो जाएगी ठीक। मैं जाके ना आऊँ ल्या। अरे तन्ने नू कहूँ, फोन कर ले, वो तो करे ना, जा, जाके आओगा, इतना में के बेरा रास्ता में मिल जाएगा तन्ने भी। ठीक से जा। मानना है किसी की? हेलो। अरे क्या हो गया मनदीप माँ के? क्या मैं ना आके बताऊंगा। अच्छा, आओ है के? हाँ। ठीक। घरां आण लाग रहे सैं, के हो गया? के होता? मैं कहूँ थारे चक्कर चक्कर आ गया होगा, के होने में? एक काम कर तू, नींबू पानी बना ले। हाँ, यो काम सही करूँ, वैसे वे भी गर्मी में तो आऊंगे, है ना? हाँ, तो फिर खड़ी हो जा। ठीक है। रोटी राटी? और रोटी के, माँ नै आ जाण दे, फिर खावांगे। ठीक है, मैं इतना नींबू पानी बना लूँ। बना ले। लुगाइयां दिमाग की तरह है कितनी। घर ना माँ चक्कर खा के ना पड़ गई, इसने बेरा ए कोनी मैडम ने। अरे सुणै सै के, क्यां चाल गई? क्या हो गया? तेरी माँ कोनी दिखदी, कित सै? कोनी मेरी माँ। कोनी? हाँ, जा रही है हॉस्पिटल में। हॉस्पिटल में? मनदीप लेके जा रहा है, बेरा कोनी, चक्कर चक्कर खा के। अम्बे, चक्कर खा के पड़ गई। ड्रामेबाज सै वा, जाणू हूँ मैं। बाबू कोई फंड करया करे के बीमारी का भी, तै भी इसी बात कह दे है। मनदीप धोरै फोन करया मन्ने, आण लाग रही है। काम ते डरदी करे है। अम्बे, काम तो अम्बे के होता? काम ते के डर होता, वा तो आगा आगा काम करी जा है, बल्कि ये तेरे लिए बोडिया नाटी जा सै। किसा काम करे थी? काम में करे ना, तो फिर चक्कर कोनी आवे, हैं? बाबू, चक्कर भी तेरी कमी तै आ रहे हैं। क्यों? तेरे तो 20 बै कह लिए, एक दूध वाली भैंस बांध दे, बांधे है। फिर के हो गया? इब आगे सी गां ब्या जाएगी। 10 दिन तो सारे रह रहे हैं। ईब लगवा दे तू 1.25 लाख रुपये भैंस के। अरे दो दो खोला बांध राखी बिना दूध वाली, के काम आओ, बेच दे। ब्याहंगी ये आगे सी। अर रपिये दे के जांगी। इतना इब तो काटड़ी का मोल में जांगी, वो के फायदा है? इतना मेरी माँ मर लेगी। तेरी माँ कित्ते कोनी मरे, ठीक? इस तरह चंडाल मरण की कोनी होया करे। बाबू, इब तो शुभ बोल ले किमे, वो अस्पताल में पड़ी है बेचारी। अरे किमे कोनी हो रहा। तेरा हो खामखा मंदी उठा ले गया। अच्छा। आड़े पाणी का छिट्टे मार के ठा दियो रे। अच्छा। अच्छा। तेरा होगा ना जित बेरा लागेगा। मेरा किमे कोनी होणा, अर ना उसका हो रहा किमे। राम ते मिल के ना रहा है। राम ते मिल के यार, मैं न्यू कहूँ 24 घंटे है ना तू खाऊं पाड़ू, खाऊं पाड़ू ना रहा करे। तो के करूं बाबू, 16 माथे तू बोलन कदे। अरे 16 माथे ना मैं कोसा उल्टा बोल गया तने? तो ये भी कित मरगी, कित सै वा, प्यार ते बोल सके। अरे तो उसका कोई अभी पांखोड़ा कोनी घलदा इस घर में, कोई अभी टिका कोनी हुआ। अर तेरा टिका है, 24 घंटे कदे तासां आळा धोरै बैठ्या रह, कदे किते। बहुआं का घर है यो, मैं आड़े कुर्सी घाल के बैठदा अच्छा लागूंगा के आंगण में? बैठक भी सै बाबू। बैठक में एकला पड़्या के करूं? क्यों? सब दिन दिन कटे है के? तो तास आळे उरे भी आ सके हैं। उड़े आण में घड़ा में बैठ के को बार ताश खेल आऊं, को बार ओळी सोळी बात कर आऊं, हैं? थारे उससे बात की जलन होगी। ई मैं कमाऊंगा के? मैं कमाण की कोन कहंदा बाबू, तै तो उल्टी बात ने ले। तेरा मतलब तो यो ही होया। बड्डा स्याणा आदमी है, घर ना रहा कर, के बेरा किसका के दिक्कत हो। तेरे तो वर्णन तो मेरे ताई कदे उल्टा जवाब कोन दिया, और तू तो मेरे सिर पे खेलन हो रहा है। जायज बात कह दी तो सिर पे खेल। हाँ, जायज तू जाणे है तेरी माँ के जामी की। ठीक सै बाबू, मैं तो क्यों माथा मारे, मैं देख के ना हूँ। अच्छा, इसा कितना बड़ा माथा ले रहा है, हैं? क्यों माथा मारे? जबान का लगाम दे दे, बाप सूं मैं तेरा, ठीक है? उए मुंह चिकड़ा के न किमे कहंदा किमे कह दे। शर्म लिहाज का खोज सै कोनी। बना दी औलाद आप बरगी है, इसी ये रांड, इसी ये रांड का जाया, इसी ये खाट, इसी ये खाट का पाया। ये फिर भूंडा बोलण लग गया बाबू। अरे भूंडा री कोसी बात सै, तू बुलावण लग रहा है। तो मन्ने कह ले, तू मेरी माँ ने क्यों कहे है? अच्छा, उसकी गलती वो उसने भी नहीं कहूँ, और तन्ने कह लियूं, हैं? इसे काम करो क्यों हो? हाँ, गलती हमारे माँ बेटा की है, तो कुहान आळे काम क्यों करया करो? बढ़िया काम करया करो, ताकि कोई दूसरा आदमी कहे नहीं। बेरा कोनी बाबू, तो ये दो अक्षर के पढ़ रहा है, अंग्रेजी में न्यारी बात करे है। बेबे, नू ना मारो मन्ने। चाहे जहर की गोली ले के। के हो गया? जहर की गोली ले दे। खाण पीण का तो आगड़ा कोनी। ना बाबू, सारी काम ठीक सै, जमा खुशखबरी की बात है। खुशखबरी? देवर से दुरानी होगा अपना। के कहण लग रहे हो? रिपोर्ट तो बाबू मत किमे कहंदा ना, डॉक्टर नू कहा है प्रेग्नेंट। हाँ भाई, अपना 10 एक किलो घी लिया, माता ही खाना। शर्म नाम की तो चीज रह ना रही, सारा बगड़ में बेइज्जती करवा दी म्हारी। के कहंदे हांडांगे बाप, म्हारी सासू का जापा काटांगे। मैं बाहर कोन लिकड़ूं। बाहर कोन लिकड़ूं? तन्ने नू बता दे, तू अट बड़ी बुढ़ी रांड हो रही, तेरा मत इतनी समझ होनी चाहिए थी। तो ठीक सै, के हो गया वो? क्या ठीक हो गया? भीतर चल। नहीं, तो माँ ने सुनाण लग रहे, बापू ने कोन सुणांदे। इब्बी भी गाम तमाशा देखण लग रहे, इतनी जोर जोर ते क्या मैं बोलूं? के तमाशा देखा? चलो भीतर ने। लो भीतर ने, के भीतर ने चाल है? बेशरम बुढ़ी, इज्जत तार के धर दी। आगा आगा सारे काम करते हांड्या करते। बेबे, माँ सही में प्रेग्नेंट है? अच्छा, मैं झूठ बोलूं? सही में प्रेग्नेंट है। हाय, इस उम्र में कितनी शर्म की बात है। शर्म की बात तो सही, इब तू लिकड़ के देखिए बाहर ने, देखे 70 लुगाई नहीं टोका तो, हैं? चाबी काढ़ी अपनी सासू का जापा इब तू। इब के होगा? जामेगी अगली, होगा के? अरे, इस उम्र में अच्छा तो कोन लागे। और माँ ने भी ये काम करते हैं, शर्म नहीं आए, हैं? जड़े बहू का बालक होना था, उड़े माँ का बालक होगा। हाँ, तो फिर के करा जा बेबे, किमे इलाज तो कोनी इस चीज का। बुढ़ापा में उसने शर्म नहीं आई, तो इब के करा? हमने तो काढ़ना पड़ेगा जापा, मजबूरी होगी म्हारी तै। या इसी इसी मजबूरी होया करे है, किमे दवाई दुवाई नहीं खा सके? दवाई दुवाई नहीं खा सके, अगली का जी लिकड़ दवाई खांदी आनी तै, हैं? बुढ़ापा में न्यू बता दे, आगे तै आगे कितनी सेवा पानी करया करते, माँ न्यू, माँ न्यू, सारा काम बूझ के करया करते। इब तो कोई काम करने भी जी ना करेगा। ये काम करना जी करा था ना, लुगाई के बूझेंगे, उन्हें के जवाब देंगे बेबे हम? बेबे, तू तो जवाब दे देगी, मैं क्यूकर जवाब दूंगी? मैं तो आज तक इतनी बोलती भी कोना। जवाब देण के मुंह तो कोनी रहा, काला मुंह करवा दिया ना म्हारा, कति सत्यानाश कर दिया, नाश पीट दिया बुढ़ी रांड ने कति। मैं नू कहण लाग रही हूँ, हे भगवान, ये दिन दिखाण तै पहले ठा क्यों ना ली, इसे बूढ़े बुढ़िया की हमने कितने ना जरूरत थी। सही कहा है। बता, इब करां तै करां के? समझ तै बाहर की बात हो रही है, समस्या घणी भार्या हो रही है। इब के करां, के इलाज करां इस चीज का? इलाज है भी, कुछ इलाज ना है। मेरा घर तै फोन आओगा तो मैं क्या कहूँगी? नू कहिए, पीलिया लेके आणा है मेरी सासू का। तू भी स्वाद लेने लग रही है। स्वाद के लेण लाग रही हूँ, और असल में पीलिया थारे घर के क्यों ल्याऊंगे, बूढ़ी के घर के ल्याऊंगे। और तन्ने बोलना के चाहिए, बोलना सही है, एक दिन डीजे पर नाच लेंगे बेबे। तू भी कति सही मौका का फायदा ठा रही है। तो फिर और के करया जा, और तो किमे इलाज तो कोन्या, चाहे रो के कर ले, चाहे हंस के करने, करणा आपां नै है। सही। फिर इब करे के? मरेगी। हाय रेखा, कई तो है ना सासू बहू का जापा काढ़ा करे, और अपणा ने देखिए सासू का जापा काढ़ना पड़ेगा। या कोई नई रिवाज नहीं आगी? बस जीजी, नई रिवाज तो के है, कति माथा भंड हो गया मेरा तो। मेरी माँ का फोन आया था, मैं तो उससे बात करण जोगी भी कोनी। इब किमे बूझ जाए तो मैं उसती के बताऊं? अब बताण जोगे तो ना रहे। अच्छा, नू बता, डॉक्टर धोरै गई थी तो किमे और के बताया, कै महीने लग रहे हैं? किमे ना बताया, सीधा ए न्यू बोला प्रेग्नेंट है, दूसरा महीना सै। फिर दूसरा महीना है तो फिर के माँ ने भी जामना जरूरी है? बेबे, तू तो समझा सकै, तू तो बड्डी है। बेबे, किमे ना समझा सकती, मेरा तो बीपी कितना शक्कर में जाके लाग गया है, कोना बोला जांदा मेरे पै। मन्ने तो इसकी शक्ल भी आच्छी कोना लागती। शक्ल अच्छी तो मन्ने भी क्यूकर बोलूं मैं इन तई? मेरा तो बोलण का जी ए कोनी करता। जी तो मेरा भी ना करता, फिर के करे? और ना माँ है। इब तू न्यू बता दे, जरूरत भी के थी? दो छोरे ब्याह दिए, थ्या दिए, बहू आले हो रे, इब हम बालक जामते आच्छी लागेंगे कि या जामते आच्छी लागेगी? एक देवर और हो जाएगा, है ना, के बेरा ननद होगी। सही है, उनके ब्याह में नाचिए डीजे पे फिर। या एक कसर रह रही है। इब नू समझ में ना आवे, हमने भाभी कहेंगे, एक माँ कहेंगे, एक काकी ताई कहेंगे। तो रुक जा। रुकणा राखणा हो रहा है जिया, बीपी कति मैं नू कहूँ 100 तै पार जा रहा है, नींबू पानी बना ले जा। मैं तो पूरा दिन के नींबू पानी पे ही अटक रही हूँ, जब देखा नींबू पानी, नींबू पानी, और किमे तो कोई काम में ना तो रह। कुछ तो कर ले, छोटी सै, किमे न किमे तो करेगी, क्यूकर तो शांति तै जीवां, और उस बूढ़ी रांड ने भी दे दिया, चक्कर आके पड़ेगी ना तै। सेवा तो करनी पड़ेगी। घट्टा सेवा करनी पड़ेगी, क्या सेवा करनी होगी? जा, खड़ी हो ले। तो तू भी आ जा नीचे। आ रही हूँ मैं तो, आड़े ले आइए मेरे खातर। शांति तै बैठ लेण दे को बार। ठीक। पौधे बढ़ गए, नरा घास जाम गया। मनदीप। हाँ भाई। ड्यूटी पे कोन गया? ड्यूटी पे तड़के जाऊंगा। तड़के जा तो एक काम करिए। हाँ। दो एक कट्टे खाद के और बाड़ी में करण खातर स्प्रे पुचवा दिए खेत में। खेत में पुचा दी, तू ले जाइए ना, जांदा रुपये दे दूंगा तने मैं। भाई, मैं कोन जाऊँ, मैं तो खेत में रहा करूँगा। खेत में रहा कर, घर ने के हो गया? तन्ने के बेरा कोनी यार, या कोड कहानी हो रही, शर्म आवे मन्ने तो। यार, शर्म क्या हो यार, जो घर में हो गया वो हो गया। के, एक बात बता, माँ बाबू ने के घर तै काढ दे यार? भाई, तन्ने बात आवे है, तै तो नौकरी पे चल्या जागा, पंडा छुटा की मैं रे। ठीक है, और के करां भाई, बता। ना, ठीक सै, जिस तरह चल रहा है वो घर में चलण दे, और मैं तो 9 महीने खेत में रहूंगा भाई, मैं कोनी आऊँ। ये तो किमे बात कोनी यार, घर ना रोटी का पानी खाणा खातर भी आया जागा, गाम में सौ काम खातर भी जाया जागा। भाई, मेरी जगह तू रह के देख मनदीप, तने बेरा पाटा, लोग बोलण कोन दे। बोलना। ठीक है, बात तेरी भी, जवाब दूं मैं? बात तेरी भी सही है यार। इस उम्र में यो कांड है, तू बता दे बे। के करां भाई, इस चीज का के समाधान है, बता। समाधान यो है भाई, ठीक सै, जो भगवान करेगा, और तो के समाधान होता, ते कट्टे पुचा दिए भाई। तो यार मैं क्या में लेके आऊंगा? तन्ने बेरा मैं भी सा नवारिया की बड़ू। टेम्पो वाला ने दे दिए भाई 100 रुपये, कमाल हो गए मनदीप, इतना क्या कोन कर सके? ठीक सै भाई, ले चलवाएंगे काम। बाकी नू है, एक भैंस बांध ले घर ने, दूध दही चाहिए की घर ने। भाई, घर का तो जिक्र ए ना करे, जो तने किमे करना तू कर ले घर में भैया। तने घी ल्याणा है कि भैंस बांधनी है कि गूंद घालना सै, मन्ने ना कहा कर। अरे तो यार घर में नू है किमे चाह पानी का काम भी चाल ही जागा, अरे फिर वो भी। हाँ, वो भी, वो तो बेरा है सै मन्ने, तड़के तै नू भी कहेगा, "अब 5 किलो गूंद ले आइए भाई।" हाँ तो यार, के बेरा किस आदमी के मजबूरी पड़ जा, के हो। किस तरह बैठी है, न्यू कह चाह बना ले ना। हैं? बोलेगी किमे? तन्ने कहूँ हूँ। मैं कितनी बार होगी बोलदी आणी। तो बोल्या ही ना कर मन्ने। के हो गया? ये जोड़े दो हाथ, मन्ने जी लेण दे। अर के ल्या दे मन्ने गोली, वा गोली खा के नर सो जाऊंगी मैं। गोली क्यां खातर ल्या के देणी है और क्यों खाणी है? तन्ने बोलण जोगी छोड़ राखी होगी मैं बुढ़ापा में। ये परमात्मा का हाथ है, अपना हाथ में थोड़ी है या बात कोई। या कोई परमात्मा के हाथ कोनी, या मेरी बेइज्जती सै। अरे मैं मुंह दिखाण के काबिल कोनी रही, उम्र तो देख, क्यूकर लिकड़ूं मैं बाहर? क्यां खातर रोण लाग रही है? न्यू बता ना, तेरा आए पाछे माँ के कोनी होया था? रामफल पाछे ही ना होया था तेरा आए पाछे। माँ झेल गई होगी स्याणा, माँ के टेम पे वो टेम और था। अर इब टेम कौन सा है, तन्नै बेरा है? एक एक लुगाई चार चार बात जोड़ै है। हाय, बहू जापा काढेगी सासू का, बहू न्यू करेंगी। फिर के हो गया? खामखा वो टेस हुए बाबा है, ये इतनी बड़ी बात कोनी। हाँ। तू सोच रही है। तन्नै लागै है इतनी बड़ी बात, मन्नै तो बहुत बड़ी बात लागै है। मैं तो आंख उठा के बात करण जोगी कोनी छोड़ी। आंख चुरावण आली भी कोनी है, क्यां तै चुरावां आंख? बस तू मेरे तै बोल्या ही ना कर, सच्ची बता दी बात, तू बातें ना तो कर। इस घर में रहूंगा तो क्यों कोनी बोलूंगा? बोलना तो पड़ेगा। बैठक में पड़्या रहा कर, कर लेण दे मन्नै कोई दिन ढंग तै सीधे। क्यों मारण लाग रहा तू मन्नै अधमौत? मैं कोनी मारदा, ठीक। और जै घणी परेशानी मानै है ना, तो अपने खेत में चाल, उड़ै रहण लाग जा। हाँ। हैं? खेत में उरै ताऊं जुलूस काढ दे, तड़कै के कहेंगे, अक बहू छोरयां नै सासू खेत में काढ दी। तो फिर गाम छोड़ द्यां, हैं? इब होणा था, वो तो हो लिया। इब के फायदा है पछतावा तै? मैं गाम छोड़ने की ना कहंदी। फिर टाइम भी ज्यादा लिकड़ गया, नहीं तो आजकल है ना सौ सिस्टम सैं। किमे सिस्टम कोनी बस। को तेरा हाथ में, को मेरा हाथ में है, हैं? जिंदगी खराब कर दी मेरी। मन्नै नहीं बेरा था यो काम हो जाएगा, अर मेरै न्यू कालख सी पैगी। तो इब तू मन्नै गाइए जाए के, हैं? मैं ना भूलूं कदे भी, मरे जाऊंगी बस, ये बात मेरे गेल ही जांगी। अच्छा, इब बुढ़ापा में तू सूझ के बैठेगी, या बात चालण की है? हाँ, इब कदे भी कोनी बोलूं। के बताणा हो था तन्नै, बेरा है ना घर में के चाल रहा है, बोलण जोगे रह भी रहे सां हम। और माँ न्यू कहे तक ले काम चाल सै। चल ठीक है, पाछै बात करूंगी। अच्छा, राम राम। उरै आ माँ, के चक्कर है? रोटी पोऊं बेटी, चक्कर के हो था? आप पो लूंगी, तन्नै फिर भी रेस्ट की जरूरत है। नंदलाल जो जामेगी तू, आराम करया कर, ठीक सै? काल नै न्यू कह देगी, अक मेरा जापा बहुआं ना काढ्या तो मैं क्यूकर काढ दूं इनका? समझ में आवे है? मैं तो किमे ना कहंदी बेटी, मैं तो अपना रोज का एक दिन गेल्या नै करण लाग रही हूँ। एक दिन गेल्या नै ना करदी, मजे ले रही है जिंदगी के तू। शर्म ना आंदी तन्नै, बेशरम सै तू। तन्नै ना बेरा जिंदगी में हमनै के के सुणना पड़ेगा और के के ताने सहन करने पड़ेंगे। अरे के जोड़ूं बेटी, मेरे तै ये सहन कोनी होंदी ये बोल। अच्छा, तेरे पे ये बोल सहन कोनी होंदे और कांड करके बैठी वो सहन हो गया तेरे पे? मन्नै ना बेरा था, कद मैं कह्या भूल होई। अच्छा। चाहे हाथ जुड़वा ले, चाहे लोटा नूण गिरवा ले बेटी। रहण दे, बुढ़ापा में गुलछर्रे बहावें तन्नै, अर मैं न्यू कहूँ बूढ़ी अपना दिन काट ले। इब तो बेटी मैं अपने दिन ही काटण लाग रही हूँ। पहले तो थोड़ी बहुत बोल भी जाया करती, अर इब तो मैं बाहर की देहळ भी ना उलांडती। तू तो खूब लिकड़ जाएगी, तन्नै शर्म कोनी आवे। क्यों? तन्नै तो बेशरमाई खंडाए राखी है। जीणा हराम तो म्हारा कर दिया, बाहर भीतर के काम भी करणे पड़े सैं। क्यूकर घर में कह दो करवां, ऊपर तै लुगाई हमनै सुणावां, क्यूकर हम उन्नै जवाब देवां, के बतावां? अक हाँ, मेरी सासू प्रेग्नेंट है, हैं? इसलिए बावे है, रहण दे, ये चलत्तर करण की तो टाल मार दे। शर्म कोनी आंदी तन्नै? बेशरम हो रही है तू कती। शर्म तार के धर दी बूढ़े बूढ़ियां नै दोनुआं नै। ठीक सै, म्हारे ऊपर के बण रही है, क्यूकर हम जी रहे हैं, क्यूकर दिनां नै काट रहे हैं, हम जाणां हां। तो रेखा गेल गई थी बेटी, जहर का टिक्का लगवा देंदी। मैं क्यों लगवा देंदी जहर का टिक्का? आप पकवा जोड़ देख के मर जा किते। ठीक सै तो बेटी, या भी तन्नै सही कही। गंदखाना मचा राख्या घर का कती। न्यू थोड़ी होया करे, जिस तरीके तै चाल रही सै। होवेगी टीकड़े या, आप पो ल्यूंगी। और के करण लाग रही है? हाँ, काम करूंगा मैं। इस काम नै तू छोड़ दे और अपना दो चार बर्तन, डब्बे डपले घाल ले। क्यों? अरे खेत में सारा सामान जचाया, खेत में रहा करां। कही किसने यार खेत में रहण की? कहना इसमें किसने होता, मैं खुद रहूंगा। अच्छा, अकेला ही रहोगा? अकेला क्यों रहूंगा, तन्नै लेके आण लाग रहा रे, चल लगी तो। तो के जरूरी है उड़ै रहना? मैं बताऊं तन्नै, लोगां का जवाब मन्नै कोनी दिया जांदा। तन्नै बेरा ना घर में के चल रहा है। फिर के चल रहा है तो? उड़ै खेत में रवांगे, फिर लोग नू कहेंगे, अक हाँ भाई, उन घर नै छोड़ के ना उड़ै चले गए हैं। और कई खेत में कौन आओगा? तू रहण दे। अपना लुके पड़े रवांगे उड़ै। अड़ै ही सही है, और म्हानै भी किसी ना किसी चीज की जरूरत होगी। घणी माँ की हेजवाल ना बणे। हेजवाल को ना बणती मैं, ठीक है? तन्नै चालना हो तो चाल, नहीं मैं एकला जाऊंगा। हाँ, एकला चला जाओगा, बहुत अच्छी बात सै या। ये रहण में कोई दिक्कत है? तो थारै तो शर्म सै कोनी, तो हमने तो घरां नै रहना सै, बाहर भीतर मन्नै जाणा पड़ै है, लोगां की बात कुकर सुणनी पड़ै है। अच्छा, हम घेर कानी जावां, हमने तो कोई कुछ कहता ही कोनी, घर तै बाहर लिकड़ना ही कोनी जम्मा। फिर तन्नै पांडा चुटवाण लाग रहा तेरा बुआ, चाल खेत में। ना, कोनी रहना। अर के यार? कुछ ना। फिर इब तेरे के हो गया? किमे ना होया। हाँ यार। तन्नै भी घेर में जाना जरूरी है। हाँ, घेर की कोन कहंदा मैं। सही है, मेरा भी दिमाग खराब हो रहा है गर्मी के में। गर्मी का हो रहा है तेरा दिमाग, दिमाग खराब तो माँ बाबू ने कर राख्या सै। सही ए कर राख्या उनने तो, इस उम्र में बालक जाम के। और फिर इतना सोचा तो तू चाल है। ठीक है, चालूं हूँ, फिर शांति पड़ जाएगी। शांति के पड़ जाएगी? नू है स्याणी, लोग किमे बात मारेंगे, उन तो पांडा छूट जाएगा। हाँ, जिसने बात मारनी होगी ना, वो खेत में जाकर भी बात मार लेगा। सबने बेरा पड़ जाएगा, खेत में रहवै है। बाकी ठीक सै, कोई बात कोनी। दिमाग में अंतरा की जाए, मनदीप सै, मनदीप पांडा छुटा गया, नौकरी लाग रहा है, जब दे चला जा, रात ना गिन घर ना बड़े सै, उसने के बेरा। ठीक सै, कोई नहीं, घालूं हूँ बर्तन। हाँ, घाल ले अपने। ये सारा सामान है? हाँ, सारा सामान घाल लिया। देख, ये बोलना चाहिए। सोनू। हाँ। मान जा बेटा, किमे बात कोनी। के मान जा बाबू, मानण वाली बात सै या। यो घर तन्नै मुबारक हो। जी हाँ, समझा न बेटा। बाबू, समझा रखी है, और तुमने इतनी बड़ी गलती कर रखी है इसने। यार, क्यों घर नै पाड़ण रहे हो? वा घर नै जोड़ किन तू राख लिए। एक भाई और हो ना तेरे, उसने भाई बना लिए। अरे बाबू, तेरा नाम का आज तक मैं मर गया। के बोलण लाग रहा है? सही बोल लूं, तन्नै कौन सोची? भाई, थम तो खेत में चले जाओगे, हम कड़ै जावां रे? तै तो डिप डिप जाण लाग रहा, रात ना बड़े है, तन्नै के किसे नै सुणन की मिल है? तो फिर मैं एकली आड़े क्यों रहूंगी? चाल, अभी भी चलांगे। कड़ै? ड्यूटी पे उड़े ले चाल मन्नै। अच्छा, तो घर ना रे? घर नहीं रहे रे, नई फैमिली। मनदीप भाई, अगर जब म्हारे तै इतनी एलर्जी होगी ना थमने, तो फिर इस घर ना हमें छोड़ दे। हाँ, थम रहो उरे। इतना छोड़ो थम, थम एलर्जी बाबू, थारे तै कोनी, थारे कारनामा तै एलर्जी है, जो करे हैं थमने ये कारनामे। अरे तो गलती होगी, होनी थी वा हो ली, क्यों गावण लाग रहे हो? बहुत बड़ी गलती कर रखी है। इब चालो, मुंह के देखो हो। राम राम ताऊ। राम राम भाई। डॉक्टर साहब, राम राम। राम राम। ताऊ, हाथ जोड़ के गलती मानू हूँ। क्या गलती? ताई, वा रिपोर्ट गलत सै वा। रिपोर्ट गलत सै? हाँ, थारा तो अल्ट्रासाउंड यो है और वो किसे और का है, बहू का था। और म्हारा वा ओपीडी में बैठा है ना, वा +2 फेल बैठी सै ना, नाम नूम बना। और अनिता नाम की चार पांच आ रही थी, तो थारा ने पकड़ा दिया। तो मेरी माँ भाई, तेरी नाश हो रहा है, आधी मन के काम हो रहे हैं, थमने छोटी सी बात लग गया। तेरी इस रिपोर्ट ने है ना, हम नजर मिलाण जोगे कोन छोड़े बालकां ने, के करां हम, हैं? मरण की कगार आ रही थी म्हारी तो। मन्ने तो पाछे वो एज देखी, मको उस एज का तो उस टाइम पकड़ा दिया, अर इस एज का तो आड़े धरया सै। थारी तो जरा सी होगी। सवा बता ना। भाई, तेरी माँ की गैस बन रही है। आई ध्यान। वो गैस माँ का कोन, म्हारा बना दी तन तो। जो शर्म आनी चाहिए, कम से कम न्यू तो देखना चाहिए। रिपोर्ट बदलनी कोई छोटी मोटी बात सै यार। तो जी मैं तो म्हारा काम है, जिद का भाई, बाज रहे हैं। पुलिस बुला। मेरा जी तो इसा करे है, तने डॉक्टर किसने बना दिया? आड़े गेर के जांगड़ू। ताऊ जी, मैं सेंटर में था कोनी, जो मैं सेंटर में हुंदा, तो मैं थारी रिपोर्ट पकड़ाऊं। अरे तो तड़के के बेरा थम के कारनामा कर दोगे? हैं? के अथॉरिटी मिल गई थमने इसी? कौन सा कदम उठा ले रहे, कौन सा मर जा रहा, तो क्या हो रहा भाई? माँ, हाथ जोड़ के माफी मांगू। सीधी बड़ी बात है। 13 दिन हो गए यो ढूंढ। नहीं, नहीं, ये म्हारा लुगाई मरण ना भाजा, नहीं, नहीं, मेरी माँ मरण ना भाजा है। बाबू। म्हारा तो जीना रहा, ना सब डंडा भाई, मेरी बात सुने, इसने के सबक मिल्या? इसका भी तो इलाज करो। पुलिस बुला के ना, और इसने पुलिस में दिवाओ।